जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हवं आप मन के संग म नीरज। चला खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। अभी के समय म टमाटर के कीमत म जमके उछाल आहे। कीमत म भारी बढ़ोतरी होइस, लिहाजा लोगन के किचन ले टमाटर दूर होवत दिखत हे। किसान थोक म 30 ले 35 रुपया किलो म बेचत हे। उहें, टमाटर के मार्केट रेट 60 ले 70 रुपया हो गए हे। एक महीना पहिली ले अब सीधा 10 गुना कीमत म इजाफा हो गए हे। आज न्यूज़ 36 के टीम ह टमाटर के बढ़त दाम ल लेके पड़ताल करिस, तब पता चलिस के मार्केट म लोकल टमाटर ही उपलब्ध हे अउ तेज गर्मी होए ले टमाटर खराब होवत हे अउ दूसर वजह फसल खत्म होए के कगार म हे, लिहाजा टमाटर के कीमत आसमान छुअत दिखत हे। अवइया दिन म कीमत म अउ उछाल आ सकत हे। उफान मारत हवय। आप मन देखे हो कि जोन लोगन मन हवय, वो मन टमाटर खरीदे ला जोन हवय, बचत नजर आवत हवय, काबर कि जोन टमाटर के रेट हे, वो ह 10 गुना करीबन बढ़ गे हवय। जोन 8 से 10 रुपए किलो म जोन बेचात रहिस हवय, जोन टमाटर ह बेचात रहिस हवय, ओकर रेट ह अभी 70 से 80 रुपए किलो म मार्केट म बेचात हवय। यही कारण हे कि लोगन मन जोन हे बचत नजर आत हवय, काबर कि टमाटर के रेट उफान म हवय अभी। अउ हमर संग ए भैया हवय, जोन किसान हवय, जोन टमाटर के इहाँ उद्योग करथे, ओमन ले हमन कुछ बातचीत करबो कि ओमन का वजह से एकर रेट बढ़े हवय। अभी का चलत हे? अभी 35 रुपए किलो चल रहा है थोक में टमाटर का रेट, तो रेट है 35 रुपए किलो चल रहा है। नाम क्या लिखा है? नाम जय कुमार कश्यप। तो ऐसा क्यों है कि अभी इतना ज़्यादा रेट है? पैदावार कम है अभी टमाटर का, जो पहले होती थी। टेम्परेचर बढ़ गया है। पहले टेम्परेचर इस टाइम में 40-42 डिग्री रहता था, अब 46-47 डिग्री हो गया है, उससे ही तापमान बढ़ते जा रहा है, इसीलिए है। और जो बाहर बेंगलोर से टमाटर आता था, वो ट्रांसपोर्ट महंगा होने के कारण महंगा हो गया, इसलिए अब आ नहीं रहा है मंडियों में। तो कहीं ना कहीं आप मन देखत हव कि जोन बाहर ले जोन ट्रांसपोर्ट होत रहिस हवय, तो ओकर वजह से एकर रेट में फर्क पड़त हवय। मैं अपन कैमरामैन ले बोलना चाहूँ कि जो टमाटर हवय, ओला देखावय, काबर कि ये जोन भैया बतात हे एकर अनुसार कि ये जोन टमाटर हवय, ये हर अभी लास्ट स्टेज में हवय, एकर उत्पादन के लास्ट स्टेज में हे। एकर बाद दूसरा एमा उत्पादन करे जाही, ऐसे एमन के कहना हवय, काबर कि यही कारण हे कि हाँ, लास्ट स्टेज में जोन टमाटर हवय, अभी पैदावार ह लास्ट स्टेज में हे, एकर नाम से एकर जोन हवय कीमत हवय, वो ह बढ़े हुए हवय। आप मन देखत हव, लगातार जोन हवय, लोगन के रसोई घर में सीधा असर पड़त हवय, लोगन मन बचत नजर आवत हवय खरीदे बर एला। अब हम बाड़ी ले सीधा अब यहाँ बाजार में पहुँचे हुए हन। बाजार में जोन हवय टमाटर के रेट हवय, वो का चलत हे, ओकर हमन जायजा लेबो। और हमर संग वो व्यापारी घलो के यहाँ हवय, जेन ह यहाँ बिक्री करत हवय, तो हमन खुद ओमन ले जानबो कि कैसे टाइप के यहाँ रेट ह काबर बढ़त हवय। भैया, अभी रेट का चलत हे यहाँ? का नाम लिखा? रोशन कुर्रे। यहाँ जोन हवय। अभी भैया आवक कम हे भैया, अभी यहाँ के ना मार्केट, मतलब इसे अपन लोकल टमाटर ना, मतलब अभी नहीं हे, ओतका आवक नहीं हे, कम हे आवक, एकर ले रेट ह अपन के बढ़े हे। का चलत हे अभी रेट? अभी 60 रुपए किलो। तो, अउ बाहर ले ऐसे बताया जात रहिस कि बाहर ले बेंगलोर ले घलो टमाटर आथे, तो कैसे अभी नहीं आथे का बेंगलोर? बेंगलोर के टमाटर अभी नहीं आवत हे भैया, अभी वहीं खुदे 70 रुपए किलो वहीं चलत हे, तो यहाँ का रेट बेचबो? यहाँ 60 रुपए किलो बिकत हे, तो यहाँ का रेट बेचबो? वहाँ खुद 70 रुपए किलो। बेंगलोर ले टमाटर यहाँ आही तो का कम होए के कम होए के संभावना नहीं हे भाई, बल्कि और बढ़ सकत हे, 80 के बीच में बढ़ सकत हे। अउ हमर संग यहाँ खरीदी करइया मन घलोक हे, हमन ओमन ले बातचीत करबो। अम्मा, ये टमाटर आप मैं रोज नहीं आवा भाई, कोई कोई दिन आता। मैं अभी टमाटरे ले आए हाँ, तो 60, 50, 60, 50 ऐसे बतावत जी। बाजार में आ गए हैं, बाजार में हम खरीदी करत हैं, लोगन मन जानबो कि कैसे टाइप के जो रसोई फर्क पड़त हवय। भैया, यहाँ का नाम लिखा? हाँ, मेरा नाम है सुरेश देवांगन। आप खरीदी करत हो, टमाटर के खरीदी करत हो, पहली कीमत का रहिस, अभी का है? अरे, पहली तो भैया जी 10 रुपया किलो रहिस हे, अब 6 गुना बढ़ गए, 60 रुपया किलो हो गए हे। अब ऐसे अब का है, अब ये सामान बनाना है तो 10 किलो डालना है, तो 10 से कम डालबो तो टेस्ट में अंतर आवत है, तो 10 से 10 डालना पड़े तो हाई फाई रेट। अब 6 गुना ज़्यादा बढ़ गए है बिल्कुल, और बाजार भी मज़ेदार नहीं है। तो भैया, आप मन जोन हवय टमाटर भी ले खरीदत हव, तो वो कम मात्रा में घलो खरीदत हो आप मन रेट? अब का हे, कम मात्रा में खरीदथन, लेकिन वही कम में ज्यादा से ज्यादा 5 रुपये कम, एखर से कम नहीं हो पाते। वो भी पुराना माल, 2 दिन के, 1-2 दिन के पहले वाले माल, ओमा बहुत अंतर हो जाथे, बासी माल कहला जाथे ओमा, मतलब क्वालिटी में चेंज हो जाथे। तो रेट में ही उतने ही खरीदना पड़थे। अब कब डालथन तो टेस्ट नहीं आथे, और जितना मात्रा डालना है उतना ही डालना पड़थे, तो मतलब रेट बहुत ज्यादा होवत हे। कहीं ना कहीं आप मन देखत हो कि ये आम लोगन मन के घलो परेशानी जोन है वो बाढ़ गए हे, काबर कि टमाटर के जोन हवय कीमत ह इजाफा हो गए हवय। तो अउ हमर संग यहाँ व्यापारी मन हवय, हमन ओमन ले कुछ जानबोन कि कैसे टाइप के हवय। भैया, यहाँ रेट ह इससे का वजह से? रेट ह तो आवक के नाम से रेट ह बढ़े, आवक कम हे एकर नाम से। बता दे कि बेंगलोर ले घलो के यहाँ टमाटर आथे का नहीं आथे? अभी शुरू नहीं होय बेंगलोर अभी, एकर नाम से रेट ह बढ़े हे, कहीं वो आही तो सस्ता हो सकत। सस्ता भी हो सकत हे और सस्ता हो जाही, इससे हवय। हाँ, सस्ता हो जाही। व्यापारी मन के घलो के कहना है कि ऐसे बेंगलोर ले आही तो कहीं ना कहीं, कई व्यापारी मन के घलो कहना रहिसे कि एमा बढ़ोतरी घलो हो जाही दाम म, अउ एमा कमी घलो देखे जाही, ऐसे मन के कहना हवय। सूर्य प्रकाश सूर्यकांत, न्यूज़ 36, बिलासपुर।